प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत खरीफ 2025 के खातिर फसल बीमा के काम चलत हे। ये योजना म धान, बाजरा, मक्का अउ कपास के फसल ला बीमा वाले फसल के रूप में रखे गे हे। खरीफ 2025 म सरकार फसल बीमा करवाए खातिर अंतिम तारीख 31 जुलाई 2025 तक तय करे हे। ये बात कृषि अउ किसान कल्याण विभाग के उप संचालक डॉक्टर अनिल तवार ह एकर जानकारी दीस हे। डॉक्टर अनिल तवार ह कहिन हे, जे किसान मन अपन खरीफ 2025 के फसल ला बीमा करवाए चाहत हे, उ सबो किसान मन 31 जुलाई तक अपन जरूरी कागजात जइसे आधार कार्ड, बैंक पासबुक, नवीनतम जमीन के कागज और जमाबंदी प्रमाणित बुआई पत्र अउ मेरी फसल मेरा ब्यूरो, ये सब कागजात ला लेके बैंक या सीएससी केंद्र म जाके अपन बीमा करवा सकत हे। ये योजना सबो किसान मन खातिर स्वैच्छिक हे, अउ अगर कोनो ऋण वाले किसान मन फसल के बीमा नइ करवाए चाहत हे, उ मन ला 24 जुलाई यानी आज तक अपन बैंक म लिखित म एक गौ घोषणा पत्र देना पड़ही। जो किसान मन अपन फसल ला बदलवाना चाहत हे, ओ मन ह 29 जुलाई तक, मतलब कट ऑफ डे के 2 दिन पहिले अपन बैंक म जाके फसल ला तब्दील करवा सकत हे। त कोन कोन हरे जो अभी तक बीमा नहीं करा हे अउ करवाना चाहत हे, कमेंट में जरूर बताहू। अउ वीडियो अच्छे लगे होही त लाइक करत जाहू अउ हमर चैनल ला, सीजी भास्कर ला, ऐसे ही जानकारी बर फॉलो एंड सब्सक्राइब करे बर झन भूलू।